विश्वं विष्णुरसत्कारो भूतभव्यभवत्रो भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति अव्ययपुरुषसाक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वर नारसिंहो श्रीमान् केशवपुरुषोत्तम सर्वशिवस्तानुर्भूतादिर्निद्रव्यसम्भवो भवनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वर स्वयंभू शम्भुरादित्यपुष्कराक्षो महास्मरणाधिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मुरप्रभु विश्वकर्मा मुनिस्वष्टा स्तविष्टस्तविरोधग्राह्य शाश्वतकृष्णो लोहिताक्षप्रदन प्रभूतश्रीगुप्तां पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्शः कृतज्ञ कुतिरात्मवान् सुरेशरणं शर्मश्वरेता प्रजाभवः संवत्सरो व्याला प्रत्यय सर्वदर्शिनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युत विशाखप्रमेयात्मा सर्वयोगाग्निस्वतः वसुर्वस्मना सत्यसमात्मा संहितः समः मोघपुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषकृतिः रुद्रो बहुशिरब्बभ्रुर्विश्वयोनिस्वचिश्रवाः अमृतशाश्वतस्थाणुर्परारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनवेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहाश्चतुर्दंष्ट्राश् चतुर्भुजा भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनगो विजयो जेता विश्वयोनिर्पुनर्वसूपेन्द्रो वामनप्रांशुरमोरुश्चुर्जितः अतीन्द्रः संग्रहः सार्गोत्तात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशो श्रीमान् अमेयात्मा महाधृत् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतान् गति अनिरुद्धस्वरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिद्दमनो हंससुपर्णो भुजगोत्तमहिरण्यनाभा सुतभा पद्मनाभा प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहः सन्धातः सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मशनशास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रम निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिर्धारतीः अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायनेता समीरण सहस्रमूर्धा स्वात्मा सहस्राक्षा सहस्रपातावर्तनो निवृतात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अह संवर्तको वह्निधरिणो धरणीधरः सुप्रसादा प्रसन्नात्मा विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जङ्घुन्नारायणो नरः संख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृच्युः सिद्धादसिद्धसङ्कल्पसिद्धिदा सिद्धिसाधनः वृषाभिवृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानाश्च विविक्तश्रुसागरसुबिजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजो द्विधरप्रकाशात्मा प्रतापनरुद्धस्पस्ताष्करो मन्त्रचन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भवो भानुशशबिन्दुसुरेश्वरः औषधं जगदस्येत् सत्यधर्मपराक्रमं भूतभव्यभवनादपवनपावनो नरः कामः कामकृत्कान्ता कामः कामप्रदप्रभुयुगादिबुद्धिगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजित अनन्तजित् इष्टो विशिष्टेष्टा शिखण्डीनशो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रीतप्राणप्राणदो वासवानुजः अपानिधिरधिस्थान अप्रमस्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवपुरन्दरः अशोकस्तारणस्तारशौरशौर्यजनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिपेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्ष पद्मगर्भा शरीरभृत् महर्दिर्वृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमसमयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसहः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवः क्षोभनो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानसंस्थानस्थानदो ध्रुवः परधी परमस्पष्टतुष्टपुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयोनेः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुष प्राणप्राणः प्रणवपितुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः ऋतुसुदर्शनकाला परमेष्टि परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्तान् प्रमाणं बीजमव्ययं
अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्वन्नस्तविष्टो भूधर्मयूपो महामगः नक्षत्रिणेमिर्नक्षत्री क्षमः क्षाम समीहः यज्ञीज्यो महेज्यश्चकसत्रां सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुहृदसुमुख सूक्ष्मसुघोष सुखदस्रुत मनोहरो जितक्रोधो वीरबाहुरुदारणः स्वापनशौशव्यापी नैकात्मा नैकर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मगुप्त धर्मे सक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांश विधाता कृतलक्षणः कवस्तिनेमि सत्त्वस्थसंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देववृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोक्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमपोमृतपस्सोमपुरिजित्पुरिसत्तमः अनयोज सत्सन्दो दाशार्ह सत्पदाम्पतिः जीवो विनीता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो निरन्तात्मा महोदधियोऽन्तकः अजो महार्घस्वाभाव्योजिता मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दसच्चिधर्मत्रिविक्रमः महर्षिकपिलाचार्यकृतज्ञो मेदिनीपतिः त्यपदसध्यक्षो महाशृङ्गकुदान्तकृत् महावराहो गोविन्दसुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितकृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षपुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यसहिष्णुर्गसत्तमः सुधन्वाकन्दपरिशुद्धारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक्सर्वदुःख्यासो वाचस्पतिरयोनिजः त्रिसामस्सामगस्साम निर्वाणं वेश्यं विषुक् सन्न्यासकृच्छमश्रान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्गशान्तसृष्टकुमुदकोलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृतात्मा संक्षेप्ताक्षयमकृच्छवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीधर श्रीधर श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकरश्चेय श्रीमान् लोकधराश्रयः स्वक्षस्वङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विदात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चन्न संशयः उदीर्ण सर्वतश्चक्षुर्णे शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिस्मानच्युतः कुम्भो विशुदात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रथिरद प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनः वीरशौरिशौरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवा केशिया हरिः कामदेव कामपालः कामीकान्तकृतागमः अनिर्देशवपुर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जय ब्रह्मण्यो ब्रह्मपुद्ब्रह्मा ब्रह्मा ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहवीः स्तब्जस्तवप्रियस्तोत्रैः स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यपुण्यकीर्तिरणामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठा सन्निवासा सुयामनः भूतावासो वासुदेव सर्वसंयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो धुर्धरोतः पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिर्शताननः एको नैकसवकाकिं यत्तपदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी विरहार्षभशून्यो गदाशीरचरश्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधामेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजो विशोधितर सर्वशास्त्रपदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावाश्चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्गसुदन्तुस्सन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवसुन्दरसुन्दो रत्ननाभसुलोचनः अर्को वाजसनशृङ्गी जयन्तसर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महाहृदो महाकर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्दपर्जन्यपावनोऽनिलः अमृतांशोऽमृतसर्वज्ञो सर्वतोमुखः सुलभस्मृतश्चित्तश्चतुर्चिच्चतुतापनः न्यग्रोदोदुम्बरो श्वातच्छाणूरान्ध्रनिषूदनः सहस्राजित्सप्तजिह्वै सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनुगोचन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुर्बृहत्कृशस्थूलो गुणभुन्निर्गुणो महान् अदृतसुदितस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारगतिगदिगो योगी योगीश सर्वकामदः काश्रमक्षमणक्षाम सुपर्णो वायुवाहनः
धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमितादमः अपराजि सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यसत्यधर्मपरायणः अभिप्रायार्प्रियाहोरप्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय गतिर्ज्योतिर्सुरचिर्हुतभुग्विभुः रविर्विलोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्तोहुतभुग्भोक्ता सुखदो नैकदोऽग्रजः अनिर्विण्ण सदा महर्षि लोकादिस्थानमद्भुतः सनातनतमः कपिरव्यः स्वस्तिदः स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्तिभुक् स्वस्ति दक्षिणः आरौद्रकुण्डली चक्री विक्रम युजिशासनः शब्दातिगशब्दसः शिशिरशर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणः क्षमिणाम्बरः विद्वत्तमो वेदभयपुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्नाशनः वीरः रक्षणश्यन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तर्षीर्जितमन्युर्भयापहः चतुरश्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आदारनिलयो दाता पुष्पहासा प्रजागरः ऊर्ध्वसत्ताचारप्राणधः प्रणवप्पनः प्रमाणं प्राणनिलयप्राणभृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजरातिगः भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविधा प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञे यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत् यज्ञगुह्यम् अन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकीनन्दनस्यष्टाक्षितीशक्वापनाशनः शङ्खबृन्नन्दकी चक्री शार्ङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः श्रीसर्वप्रहरणायुध ॐ नमः इति वनमाली गदीशाङ्गी शङ्की चक्री चनन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदीशाङ्गी शङ्की चक्री चनन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमाली गदीशाङ्गी शङ्की चक्री चनन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु।